नमस्कार दोस्तों, आज के समय में लगभग हर आदमी स्मार्टफोन और इंटरनेट इस्तेमाल करत बा। कुछ हो खोजे के होखे, वीडियो देखे के होखे, रास्ता पता करे के होखे या ईमेल भेजे के, हर जगह गूगल के इस्तेमाल होला। बकिर बहुत लोग के मन में एगो सवाल जरूर उठेला, का गूगल हमनी के फोन के माइक्रोफोन से चुपके बात सुनेला? दोस्तों, पहले समझी कि गूगल काम कैसे करेला। गूगल इंटरनेट पर मौजूद करोड़ों वेबसाइट के अपने खास कंप्यूटर सिस्टम से स्कैन करेला। यह जानकारी के जमा करके जब रउआ कुछ सर्च करता नी तब कुछ सेकंड में सबसे सही रिजल्ट रउआ सामने आ जाला। आज लोग गूगल सर्च, यूट्यूब, गूगल मैप्स, जीमेल जैसन सेवा रोज इस्तेमाल कर रहल बा। अब बात करी माइक्रोफोन के। जब रउआ हे गूगल या ओके गूगल बोलतानी तब फोन के वॉइस असिस्टेंट एक्टिव हो जाला। एक खातिर फोन के माइक्रोफोन हमेशा एक खास शब्द सुने खातिर स्टैंड बाय मोड में रहेला। बकिर अब तक ऐसन कोई पक्का सबूत नइखे मिलल कि गूगल बिना अनुमति हर समय हमनी के निजी बातचीत रिकॉर्ड करेला। तब फिर ऐसन काहे लागेला कि फोन हमनी के बात सुन रहल बा? मान ली रउआ दोस्त से नया मोबाइल या जूता के बात कईनी आ थोड़ी देर बाद वही चीज के विज्ञापन फोन में दिखाई देवे लागल। लोग सोचेला कि फोन बातचीत सुन लिहलस, लेकिन असल में गूगल आ दूसरा कंपनी रउआ सर्च हिस्ट्री, लोकेशन, यूट्यूब वीडियोस, शॉपिंग एक्टिविटी, ऐप यूसेज आ इंटरनेट बिहेवियर से रउआ पसंद समझेला। आर्टिफिशियल इंटेलिजेंस यानी एआई इतना स्मार्ट हो गइल बा कि ऊ रउआ अगला पसंद के अनुमान लगा लेला। ऐसे कई बेर विज्ञापन देख के लागेला कि फोन हमने के हर बात सुन रहल बा। दोस्तों, अगर रउआ अपना प्राइवेसी सुरक्षित रखे चाहतानी तब फोन के सेटिंग्स जरूर चेक करी। जवन ऐप के जरूरत ना होखे ओकर माइक्रोफोन परमिशन बंद कर दी। वॉइस असिस्टेंट बंद रख सकतानी। साथे गूगल अकाउंट में जाके अपना एक्टिविटी हिस्ट्री डिलीट भी कइल जा सकेला। आज के डिजिटल दुनिया में टेक्नोलॉजी बहुत ताकतवर हो गइल बा। ऐसे इंटरनेट इस्तेमाल करत समय सावधानी बहुत जरूरी बा। याद रखें, टेक्नोलॉजी समझदारी से इस्तेमाल होखे तब फायदा देला, लापरवाही होखे तब प्राइवेसी खतरा में पड़ सकेला। धन्यवाद।